जय जोहार संगवारी हो, नमस्कार, जय भारत, जय छत्तीसगढ़। स्वागत है आप सबके आपके अपन यूट्यूब चैनल सीजी ब्लॉगर ममता में। त संगवारी हो, आज मैं आप मन बर लेके आए हूँ राजमा के रेसिपी एकदम सिंपल विधि के संग में। आओ फिर शुरू करथन। अगर आप मन ला वीडियो अच्छा लगथे तो वीडियो ला लाइक और शेयर जरूर करहू। चलो फिर शुरू करथन। त संगवारी हो, राजमा कोन कोन ला पसंद है, जल्दी से मोला कमेंट करके बताओ। मोर बेटा ला ना बहुत ज़्यादा पसंद है राजमा, अउ मोर पापा ला भी बहुत ज़्यादा पसंद रहिस राजमा हा। तो संगवारी हो, आज मैं बनात हूँ जैसे कि मोर पापा ला पसंद आए ओ तरीका से राजमा। तो एकर बर मैं ले हूँ राजमा एक पाव। ये राजमा ला रात भर बर मैं भिगो दे रहे हूँ। सूखा मा कुछ ऐसे है, अभी भीगे के बाद कुछ ऐसे है। पूरा एक पैकेट राजमा ला मैं भिगोए रहे हूँ संगवारी हो, जो हा एक पाव के आसपास नहीं, एक पाव ही हवे। तो ए करा फूल के तैयार हो गए हे। अब बारी आथे संगवारी हो एला उबाले के। तो कुकर में डाल देबो, अउ कुकर में डाले के बाद ना एमे डालबो जरूरत के हिसाब से पानी, लगभग 1.5 गिलास पानी काफ़ी होही। अउ एमे पहली तो मैं नमक डाल देता हूँ, हल्दी भी आप मन डाल सकता हो। तो एला कम से कम चार सीटी मैं दूहूँ, है ना। तो चार सीटी में अगर नहीं पकत हे तो आप मन ज़्यादा सीटी दे दो। ए करा प्याज हे, अदरक हे, लहसुन हे अउ टमाटर हे, ये सब ला पीस के तैयार करबो। जतना राजमा हे ओकर हिसाब से ये सब ला लेबो। तो ए करा मैं धो के बढ़िया काट डरे हूँ सब ला, देख सकत हो आप मन हा। अब बारी आथे संगवारी हो हमर राजमा ला देखे के, चार सीटी हो चुके हे, तो ए करा ये तैयार हे। अगर आप मन ला ज़्यादा गले हुए राजमा पसंद हे तो आप मन एला अउ सीटी दे दो, बाकी ये अतका तैयार हे। तो ये देखो संगवारी हो, चलो फिर अब बनाथन एकर साग। ए करा मैं कढ़ाई में तेल डाल के चढ़ा दे हूँ, जैसे तेल गरम होइस वैसे एमे जीरा डाल देना है। आप मन हा थोड़ा से खड़ा मसाला अगर होही तो डाल दो। मोर कर थोड़ा से रहिस संगवारी हो, दालचीनी के टुकड़ा अउ तेज पत्ता, ये सब चीज ला मैं डाल दे हूँ। अउ ओकर बाद संगवारी हो मैं डाले हूँ एमे प्याज, अदरक, लहसुन, जेकर मैं पेस्ट बना के तैयार करे हूँ। एला डाले के बाद में अच्छा से एला भून लेना है। जब प्याज अच्छा लाल हो जाही, भुंजा जाही, ओकर बाद फिर आप मन ला एमे डालना है मसाला। तो चलो फिर पहली तो एला हम अच्छा से भून लेथन। तो ए करा हमर प्याज अच्छा से भून चुके हे, देख सकत हो आप मन हा। तो चलो फिर संगवारी हो, एच में डाल देबो मसाला। तो ए करा हल्दी जाही 1 चम्मच, ए करा मिर्चा जाही स्वाद के हिसाब से, धनिया जाही संगवारी हो 1 से 2 चम्मच, अउ ये ह साग के मात्रा के हिसाब से ही जाही। तो ए करा संगवारी हो सब ला डाले के बाद में बढ़िया से एला खो देना है। ये देख सकत हो आप मन हा, मसाला भी अच्छा से तला गे प्याज के संग मा। अब जाही एमे संगवारी हो टमाटर के पेस्ट। तो आप मन देखे हव, ओतना टमाटर के मैं हा पेस्ट बना के तैयार करे हूँ, ओला डाल देबो। अब एला भी बहुत अच्छा से भून देबो। तो चलो फिर संगवारी हो, एला अच्छा से भून लेथन। एमे डाल देबो संगवारी हो फिर नमक। तो देख सकत हो आप मन हा, नमक भी मैं डाल देता हूँ स्वाद के हिसाब से। अब एला अच्छा से भून देना है गरम मसाला डाले के बाद। तो गरम मसाला एच कर मैं डाल दे हूँ, आप मन चाहो तो आखिर में घलोक डाल सकत हो। तो ये देखो संगवारी हो, जब आपके मसाला बहुत अच्छा से भुंजा जी ना, मसाला भुंजाही ये कैसे पता चली? तो आप मन देखो किनारे किनारे से तेल छोड़े बर चालू हो जाही, तो आपके मसाला एकदम अच्छा से भुंजा गे। तो बस वहीच कर आप मन ला का करना है, त फिर संगवारी हो, जब मसाला अच्छा से भुंजा जाही ना, तो आप मन ला डाल देना है ये राजमा ला, जेला हम ह बढ़िया से कुकर में उबाल के रखे हन। तो चलो फिर संगवारी हो, ए करा राजमा डाल दे हूँ। अब आप मन ला कतना एला पतला रखना है, कतना गाढ़ा रखना है, ओकर हिसाब से आप मन एला रख सकत हव। जितना दिखे म स्वादिष्ट दिखत हे ना, खाए म उतना ही ज़्यादा स्वादिष्ट है। बहुत अच्छा लगथे संगवारी हो ये सिंपल तरीका से ये राजमा के साग हा। आप मन ला भी काफ़ी पसंद आही ए तरीका से अगर आप मन बनाहू। हरा धनिया के पत्ती डाल देना है अउ बस थोड़ा देर बर एला अउ पकन देना है। आप मन एकरा तोप भी सकत हव, जेकर से धीमी धीमी आंच म पके एकर स्वाद अउ भी ज़्यादा उभर के आए। आप मन चाहो तो एकरा गरम मसाला डाल सकत हव, बाकी हम पहले ही डाल दे रहे हैं तो जरूरत नहीं है, या थोड़ा से डाल देबो। तो चलो थोड़ा से डाल देथन, है ना। अगर आप मन ज़्यादा गरम मसाला पसंद नहीं करो तो आप मन हा थोड़ा ही डाल सकत हो, शुरुआत में जब भुने के टाइम में डाले हो वही जगह में। तो ए करा देख सकत हो संगवारी हो, बढ़िया से तैयार हो गया हमर राजमा। एला मैं निकाल लेत हूँ। तो ये देख सकत हो आप मन हा, एकदम स्वादिष्ट हमर राजमा बन के तैयार हो गए हे। अब ये रोटी के संग मा, चावल के संग मा बहुत अच्छा लगथे। बहुत झन ला तो राजमा चावल बहुत ज़्यादा पसंद रहिथे संगवारी हो। तो आप मन भी ये तरीका से बना के देखो, खा के देखो, आप मन ला भी काफ़ी ज़्यादा पसंद आही। फिर से ऊपर में हरा धनिया के पत्ती डालबो अउ बस ये बन के तैयार हे आज के मोर बेटा के लिए टिफिन स्पेशल राजमा। तो मैं तो आज लइका मन ल टिफिन म दे हंव, बहुत ज्यादा पसंद करिस मोर लइका मन ह। अउ आप मन पूछना दीदी मिर्ची खा लेथे तो लइका मन ह, तो बिल्कुल संगवारी इतना मिर्ची खा लेथे। तो चलो फिर आप मन बनाओ खाओ। आशा करत हूँ संगवारी हो आज के हमर ये स्वाद आप मन ला पसंद आइस होही। आइस ना तो आप मन भी ए तरीका से बनाहू खाहू अउ अपन अनुभव ला कमेंट बॉक्स में शेयर करो। मिलत हूँ आप मन से जल्दी एक नवा वीडियो के संग, तब तक मोला देव विदा। नमस्कार।